नमस्ते प्रणाम हरण महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बने आप सबके भाई प्रेम कुमार प्रेम। रउआ सबके बता दी कि आज एक यूट्यूब पे गाना हम सुननी है, बहुत ही ज़बरदस्त गाना लागल, आँखी के पुतरिया। अरविंद अकेला कल्लू जी के गाना जौन किरण म्यूजिक वर्ल्ड से, किरण म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कल गई बा। बहुत काफ़ी पसंद लोग के आवता। आँखी के पुतरिया काफ़ी हिट गाना बा, भोजपुरी यूट्यूब के काफ़ी ट्रेंड कर रहा बा। रउआ सबके बता दी कि गाना के काफ़ी पसंद करे वाला जनता पूरा ढेर सारा प्यार दे रहा बा। तो रउआ सब जे भी भाई गाना नहीं सुन ले, किरण म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल सर्च करी, किरण म्यूजिक भोजपुरी, और वो गाना के सुनी अरविंद अकेला कल्लू जी के आँखी के पुतरिया। प्रिंस प्रियदर्शी जी म्यूजिक दिले बनी और आर्या शर्मा, प्रिंस प्रियदर्शी जी गाना के लिखले बनी और आर्या शर्मा जी म्यूजिक दिले बनी। बहुत ही खतरनाक गाना बा आँखी के पुतरिया। और वीडियो रिलीज कर गई बा, सुन के और वीडियो देख के काफ़ी पसंद आयल और काफ़ी मतलब बहुत ज़्यादा मज़ा आयल। काफ़ी इंटरटेनमेंट करी, बहुत ज़्यादा इंटरटेनमेंट करी गाना सुन के। आँखी के पुतरिया रिलीज करते ही भोजपुरी में तांडव मचा रहा बा। आँखी के पुतरिया गाना, एल्बम के नाम बा आँखी के पुतरिया, और किरण म्यूजिक भोजपुरी से वो गाना के रिलीज कर गई बा। अरविंद अकेला कल्लू जी के आवाज़ में गाना भोजपुरी में काफ़ी लोग पसंद कर रहा बा। जे भी अगर नहीं के देख ले भाई, सब लोग से बता दल चाहता नहीं कि रउआ सब गाना सुने के बा आँखी के पुतरिया सर्च मारी अरविंद अकेला कल्लू जी। ऐसे किरण म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल से वो गाना के रिलीज कर गई बा, डायरेक्ट वीडियो बा आँखी के पुतरिया। तो आँखी के पुतरिया रउआ सब देखिए, ढेर सारा प्यार आशीर्वाद दियो। और ये पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के वीडियो देखा तनी तो पर सब्सक्राइब करी और बेल आइकन के दबाई, और वीडियो के लाइक करके बताएं और कमेंट करके बताएं कि गाना कैसा लागल, ये वीडियो कैसा लागल, ताकि हर एक अरविंद अकेला कल्लू जी के फैंस के पास ये वीडियो पहुँचे। रउआ सभी वीडियो के शेयर जरूर करें। प्रणाम।